हम व्यास रविराज रघुआ सबके एगो मिशन के निर्गुण सुनावे जा रहल बनी। कुछ लोग साथ दे रहल बा, नाल तबला पसंद दे बनी सुमंत शर्मा जी, ग्राम खानपुर जिला गोपालगंज बिहार। बेंजी पसंद दे बनी के निराला भैया, जिला गोपालगंज बिहार। एक गीत के राइटर बनी धम गुरु बौद्धाचार्य रायगढ़ बौद्ध जी। कौन दुश्मन ज्योतिया बनावाले तो हिंदू में मिलावाले ए बुधा धरती धरा धान लुटाले, धरती धरा धान लुटाले, अछूता बनावाले हे बुधा। धरती धरा धान लुटाले, धरती धरा धान लुटाले, अछूता बनावाले हे बुधा। वेद पुराण पठ पढ़वले तो गुलाम बनवले हे बुधा। पढ़वले वेद पुराण पठ पढ़वले तो गुलाम बनवले हे बुधा।
आपन देश जब शासन रहल अपन देश जब शासन त स्वच्छ पार शासन मिले ए बुधा स्वच्छ पार शासन मिले ए बुधा मनु विधान बनवले मनु विधान बनवले त राजपाट छीनले ए बुधा मनु विधान बनवले मनु विधान बनवले त राजपाट छीनले हे बुधा समैले बाहर के चोर घर में समैले त घर फोड़े लगले ए बुधा घर में समैले त घर फोड़े लगले ए बुधा भाई से भाई में लड़वले भाई से भाई में लड़वले त दुश्मन बनावले ए बुधा भाई से भाई में लड़वले भाई से भाई में लड़वले दुश्मन बनावले हे बुधा
हे बुधा बुधा रहिया राजदेव रविराज चलले बुधा रहिया राजदेव रविराज चलले जीवन बनावाले हे बुधा बुधा रहिया राजदेव रविराज चलले हिंदू में मिलावाले ए बुधा कौन दुश्मन जतिया बनावाले का हिंदू में मिलावाले ए बुधा धरती धरामा धन लुटले धरती धरामा धन लुटले का अछूता बनावाले हे बुधा।